एगो भौजाई कहतरी ठीक थोड़ी नियर भौजाई कि बहुत दुलार प्यार मिले ससुरार से कि घर हमर भरल बस सुपर स्टार से कि एगो पेन जींस एगो पेन जींस एगो घूमे कुर्ता झारी हो रामा पियाबा पवन सिंह हउए आ देवरा खेसारी हो रामा कि पियाबा पवन सिंह हउए देवरा खेसारी हो रामा पियाबा पवन सिंह हउए देवरा खेसारी हो रामा बहुत दुलार प्यार मिले ससुरार से घर हमर भरल बस सुपर स्टार से बहुत दुलार प्यार मिले ससुरार से घर हमर भरल बस सुपर स्टार से एगो पेन जींस एगो पेन कुर्ता झारी हो रामा एगो पेन जींस एगो पेन कुर्ता झारी हो रामा पियाबा पवन सिंह हमरो देवरा खेसारी हो रामा पियाबा पवन सिंह हमरो देवरा खेसारी हो रामा पियाबा पवन सिंह हमरो देवरा खेसारी हो रामा दूसर ट्रेंडिंग धारी समझ रहे हो ना और समझ रही हो ना एगो हवे पावर एगो हवे पावर दोसर हवे ट्रेंडिंग धारी हो रामा पियाबा पवन सिंह हमरो देवरा खेसारी हो रामा पियाबा पवन सिंह हमरो देवरा खेसारी हो रामा पियाबा पवन सिंह हमरो देवरा खेसारी हो रामा पीछे सात समंदर पार में तेरे पीछे Bye.
देवरा खेसारी हो रामा पियावा पवन सिंह हमरो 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 देवरा चिपियावा पवन सिंह हम देवरा खेसारी हो रामा कि सबरे भोजपुरिया पे पड़ले इहे दूनो भारी हो रामा जवना के नाम बारे पवन खेसारी हो रामा कि दोनों भोजपुरिया बारे खाटी बिहारी हो रामा। भगवान करे कि सभी कलाकार में ऐसे प्यार मोहब्बत बना रहे और पवन जी हमारे बीच में सांसद बन के आए, यही हम सबकी कामना है। और हमेशा तो आपने नेता को ही नेता बनाया, इस बार कलाकार के बेटा को एक बार नेता बना करके दिखाए तो बहुत अच्छा रहेगा, क्योंकि सभी कलाकार आज काराकाट में देखे होंगे आप सभी लोग, कंटिन्यू सभी कलाकार वहीं व्यस्त हैं, हम भी व्यस्त थे, लेकिन आज का कार्यक्रम था मुखिया जी का देन था कि हम लोग भी यहाँ पे उपस्थित है, वरना सब तो वहीं पे हम लोग व्यस्त थे। लेकिन आए अरशद जी कि अभी भी नहीं आए।